ऑल पार्टी मीटिंग को लिए जम्मू कश्मीर में चर्चा का विषय। घाटी के नेताओं की बात की जाए, गुपकार डिक्लेरेशन के नेताओं की बात की जाए, तो महबूबा मुफ्ती, डॉक्टर फारूक अब्दुल्ला, ये भी जनाब जा रहे हैं ऑल मीटिंग पार्टी में, तो बातचीत करेंगे। हमारे साथ भाजपा चीफ जम्मू कश्मीर से रविंद्र रैना हमारे साथ मौजूद हैं। रैना साहब, बातचीत करने का मौका मिला है, घाटी के नेता भी जा रहे हैं, महबूबा मुफ्ती भी जा रहे हैं, डॉक्टर साहब भी जा रहे हैं, क्या कहना चाहेंगे इस पे? ऑल पार्टी मीटिंग बुला दी ऐ प्रधानमंत्री होरें, 24 जून दिल्ली च होनी ऐ। पिछले केईं म्हीने थमां कुछ नेता बार-बार एह् डिमांड करा दे हे कि ऑल पार्टी मीटिंग होनी चाहिदी ऐ। ते प्राइम मिनिस्टर साहब ने, मोदी साहब ने 24 जून की ऑल पार्टी मीटिंग बुलाई ऐ और अच्छी गल्ल ऐ, सारे जा दे न। जम्मू आह्ले नाराज होई गे कुछ पार्टी। सारे जा दे न, कोई नाराज। जम्मू चौधरी साहब बी नाराज होई गेदे न, और जेह्ड़ा ऐ इकजुट आह्ले ओह् बी नाराज होई गे न, आखा दे जम्मू दी गल्ल हून कौन करग? चौधरी साहब नहीं नाराज होंदे, चौधरी लाल सिंह साहब कदें नाराज नहीं होने आह्ले बंदे न। कल असें उं'दा इंटरव्यू कीता हा, नाराजगी जता रहे हे। ओह् शेर दिल आदमी, नहीं नाराज होंदे। कहंदे ज्यादा जेह्ड़ा घाटी नहीं नाराज होंदे। केईं बारी थुआढ़े कन्नै, तुस पत्रकार लोक ओ, केईं बारी सवाल बार-बार पुछदे ओ ते जवाब देना पौंदा। ओह् नाराज होने आह्ला बंदा नहीं ऐ। ते हून उन्होंने एह् बी आखेआ हा कि ऑल पार्टी मीटिंग च जो है ज़्यादातर जेह्ड़े घाटी दे लोक न, जेह्ड़े नेता न, उन्हां नूं इंपॉर्टेंस दित्ती गेई। दिक्खो, रजिस्टर्ड पॉलिटिकल पार्टी दे सारे लोकें बुला दा, अस बी जा ने आं, प्रोफेसर भीम सिंह होर बी जा दे न, और अस उत्थे पूरा गज्जी बज्जियै अपनी गल्ल रखगे। भारतीय जनता पार्टी हमेशा देशभक्त लोकें दी आवाज़, बुलंद आवाज़ बनियै कम्म करदी ऐ। जम्मू संभाग, जम्मू रीजन जेह्ड़ा ऐ, ओह् बीजेपी दा इक स्ट्रांग गढ़ ऐ। और जम्मू कश्मीर च बी जेह्ड़े देशभक्त लोक न, हिंदू न, मुसलमान न, सिक्ख न, ओह् बीजेपी कन्नै चलदे न। बीजेपी देश दी आवाज़ ऐ, तिरंगे झंडे दी आवाज़ ऐ, भारत माता दी आवाज़ ऐ। और जम्मू भारत माता दी इक पन्छान ऐ। इस वास्तै पूरी दमखम कन्नै जम्मू दे मुद्दे जेह्ड़े न, असें उत्थै रक्खने न, देश दे मुद्दे रक्खने न। और जेह्ड़े बी एह् साजिशां करने आह्ले न, इ'नें बेनकाब बी करगे। अगर प्रोफेसर साहब दी गल्ल कीती जाए ते अज्ज प्रोटेस्ट कीता ऐ हर्ष सचदेव साहब ने, ते केह् लगदा कि इक हून दिक्खो, हून भीम सिंह होर जा दे न ते अगर कोई उं'दा दूई पार्टी दा कोई प्रोटेस्ट करा दा, तां ओह् उं'दी पार्टी दा अपना मसला ऐ, ओह्दे च असें कोई बयानबाजी नेईं करनी। अगर इस ऑल पार्टी मीटिंग दे विच 370 दी गल्ल कीती जंदी ते तुस केह् 370 मुक्की गेआ दा भ्रावा, कोई 370, 72, 71 सब मुक्की गे न। एह् हून मुंगेरी लाल के हसीन सपने। एह् घाटी नेता सपना दिक्खा रहे न। दिक्खन देओ। होनगे पूरे तुं'दे बारे? ओह् तुसें गी पता, तां सारी दुनिया गी पता केह् होना। हून हड्डियां हर द्वार पार करी गेइयां न। पीओजेके दी गल्ल करचै, जेह्ड़ा साढ़ा इलाका हा पाकिस्तान दे कब्जे च, ओह्दे उप्पर किश गल्ल होएगी? कदूं वापस लैना? जम्मू कश्मीर दा ओह् ते मुद्दा एही ऐ कि पाकिस्तान दे जेह्ड़े नाजायज कब्जे च इलाका ऐ, मीरपुर, कोटली, भिंबर, बाग, पलंदरी, देवा, बटाला, सुधनोती, नीलम वैली, एह् सारे साढ़े न, इंडिया दे। लैने कदूं वापस? लैने न, असें लैने न, मोदी साहब ने लैने न, अमित शाह साहब ने लैने न, छड्डना थोड़ी ऐ। सोशल मीडिया च ना तुं'दी फोटो इक वायरल होंदी ऐ कि आने वाले चीफ मिनिस्टर जम्मू कश्मीर दे, केह् कहना चांह्दे ओ तुस एह्दे च? दिक्खो, जिस तरीके कन्नै मोदी साहब ने कम्म कीते, डेवलपमेंट दे कम्म कीते, जम्मू कश्मीर च समाज दे हर वर्ग दी चिंता कीती, और बीजेपी ने बी पिछले केई साल जिस तरीके कन्नै इत्थै दे जरूरतमंद गरीब लोकें दी मदद कीती ऐ, चाहे कोरोना 2020 च आया जां 2021 च परतियै दूई लैह्र आई, पॉलिटिकल पार्टी सिर्फ बीजेपी गै ही जेह्ड़े जनता दी सेवा च लग्गी दी ही। सेवा कन्नै झंडे बी लग्गे, लोक नाराज होए कि पॉलिटिकल कुसै जगह कुसै कार्यकर्ता ने लाया होना, केईं बारी कार्यकर्ता अति उत्साहित होइयै बी करी ओड़दे न, लेकिन साढ़ा मिशन ऐ सेवा। अज्ज बी तुस गौरमेंट मैडिकल कालेज दे बाहर जाओ, बीजेपी मोर्चा दे कार्यकर्ताएं लगातार लंगर लाए दा। 10,000 थमां ज्यादा ब्लड दे यूनिट डोनेट साढ़े युवा मोर्चा ने कीते न बीजेपी दे। हॉस्पिटलें च ब्लड स्टोर करने आह्ली जगह खत्म होई गेई, ते साढ़े कार्यकर्ता अजें बी ब्लड डोनेशन करने आस्तै त्यार न। ते जिस चाल्ली बीजेपी ने कम्म कीते न, मोदी साहब ने कम्म कीते न, असें पूरा विश्वास ऐ कि जदूं बी इत्थै इलैक्शन होने न, बीजेपी फुल मेजोरिटी कन्नै सीएम रविंदर असें अपनी सरकार बनानी ऐ। ते चीफ मिनिस्टर चलो जो बी बनगा, बीजेपी च जम्मू कश्मीर दे जो हालात इस वक्त हैं, लोग जिस तरह ग्राउंड रिपोर्टां असीं तुहानू दसदे आं कि लगदा है कि बीजेपी बहुमत और चलो, तुसें असें कि जिस चाल्ली असें कम्म कीता तां करै ने आं, असें पूरा विश्वास ऐ कि जनता दा आशीर्वाद, प्यार असें थ्होना ऐ। बाकी साढ़े दफ्तर लोक आंदे न, अपनी गल्लबात रखदे न, दूए दफ्तर नेईं जंदे, क्योंकि लोकें पता अगर असें अपनी समस्या दा समाधान करना ते बीजेपी आह्ले सच्चे सेवादार बनियै साढ़ी समस्या दा समाधान करदे न। तां साढ़े कोल आंदे न। तुसें पता होना जेह्ड़ा डेली वेजेस दा मुद्दा ऐ, बिजली दा निजीकरण, लोक परेशान। असें ओह् सारे मुद्दे, जदूं तुसें दिक्खेआ होना बीजेपी गठबंधन सरकार ही, साढ़े शांति साहब पीएचई दे मंत्री हे, उ'नें गै प्रोसेस शुरू करियै एह् सारी बायोमेट्रिक अटेंडेंस करना, इं'दी सैलरी दे हैड तैऽ करना, इ'नेंगी रिकोगनाइज्ड एम्प्लाइज करना। ते पैह्लें ते कुछ नहीं है, अग्गें बी करगे, अग्गें बी इं'दी समस्या दा समाधान करगे। चलिए, शुक्रिया। तो आल पार्टी मीटिंग 24 जून को होने जा रही है। क्या कुछ उस मीटिंग में होगा, ये भी देखना बाकी है। और रैणा साहब ने ये तो कह दिया है कि अगर उधर वहाँ पर अगर 370 की बात होगी तो उस पर कोई भी ध्यान नहीं दिया जाएगा। ये टूट चुकी है, खत्म हो चुकी है, नेस्तनाबूद हो चुकी है। आपको क्या लगता है ये खबर देखकर? आप अपनी राय जरूर कमेंट बॉक्स में रखिएगा। तमाम जम्मू कश्मीर की बड़ी खबरें लेकर मैं आपके सामने फिर से हाजिर हूँगा। आप लोग देखते रहिए जम्मू परिवर्तन। कैमरामैन अभिषेक कुमार के साथ, जय हिंद।